morning viewers, welcome to our program Cafe News. मैं हूँ आपकी मेज़बान शर्मीन अली. Viewers, Happy New Year. आप सबको नया साल बहुत बहुत मुबारक हो. आज के प्रोग्राम में viewers हम डिस्कस करेंगे कि 2016 को हमने अब रुखसत किया है और उससे हमने क्या क्या एक्सपीरियंसेस लिए हैं और आने वाला साल ये जो आगे आ रहा है 2017 उसकी इब्तिदा है आज का दिन. उसमें हम कायदे-ए-आज़म की विजन को लेकर आगे कैसे चल सकते हैं, सारे पुराने लेसन जो हमने सीखे उनको लेकर आगे हम बेहतर कैसे कर सकते हैं पाकिस्तान को एज ए नेशन, एज ए कंट्री. आज हम अपने प्रोग्राम पे अपने गेस्ट के साथ इसी को डिस्कस करेंगे. हमारे साथ आज मौजूद हैं हारिस खलीक साहब जो राइटर, पोएट और कॉलमनिस्ट हैं, एंड अमार मसूद साहब जो कॉलमनिस्ट और सोशल वर्कर भी हैं. थैंक यू आप दोनों को बहुत बहुत शुक्रिया फॉर कमिंग ऑन आवर प्रोग्राम टुडे. हारिस साहब, सबसे पहले मैं आपसे शुरू करना चाहूँगी कि आने वाले साल में आपका क्या ख्याल है कि हम किस तरह से कायद के विजन के साथ हम आगे पाकिस्तान को कैसे लेकर जा सकते हैं, क्योंकि हमने बहुत सारी मिस्टेक्स देखी हैं पास्ट में और हमने ये भी देखा है कि एक अच्छा मुल्क, अच्छी कौम बनाने के लिए सिर्फ हम हुकूमत की रिस्पॉन्सिबिलिटी नहीं होती, पूरी आवाम ने, सारे सिटीजन ने मिलकर इसको आगे लेकर जाना है. शर्मीन, बहुत बहुत शुक्रिया. एक तो तमाम नाजरीन को, सामीन को नए साल की मुबारकबाद और खुदा करे कि मेरी अर्ज़ पाक पर उतरे वो फसल गुल जिसे अंदेशा ज़वाल न हो. कासमी साहब का शेर है. और पिछले साल से में खासी तकालीफ भी हमने देखी, यानी बहुत बड़े बड़े लोग गुजर गए. इंतज़ार हुसैन साहब से लेके और असलम अजहर साहब तक, एक पूरा पीटीवी के लिए खास तौर पर. असलम अजहर साहब का वैसे इंतकाल तो 29 दिसंबर सन 2015 को हुआ था, लेकिन कहा जाए तो यानी पिछले साल की इब्तिदाई में उनका गम हमने देखा. एदी साहब का, बिल्कुल एदी साहब की तरफ में आने वाला था. और बहुत सी यानी ऐसी शख्सियात बैनुल-अक़वामी तौर पर भी और मुल्की तौर पर भी, तो उन्हें याद करना चाहिए. सवाल इस बात का, आपने जो बात की कि 2017 में हम कायदे-ए-आज़म के का जो ख्वाब था या वो जिस तरह से इस मुल्क को देखना चाहते थे उस सिलसिले में क्या कर सकते हैं, ये बड़ा उमूमी एक सवाल आपने किया, एक बहुत जनरल सवाल है. मैं दो तीन चीज़ों की तरफ इशारा करता हूँ. एक तो बात यह कि 2017 की एक बहुत अहमियत यह है कि ये 70 साल पाकिस्तान के इसमें हो जाएंगे. ये 70वां साल है, तो ये अहम एक संग मील है. 1947 से 2017 70 बरस पूरे होते हैं और 70 बरस एक इंसान की ज़िंदगी में तो बड़ी अहमियत रखते हैं. हमारे यहाँ मौजूद हैं और वो ये समझ सकते हैं कि सहतरा बहतरा आदमी हो जाता है, लेकिन जो मुल्क है या कौम है उसके लिए 70 बरस कोई ख़ास लंबी उम्र नहीं है. और इसीलिए एक इम्कान है तमाम तर तकलीफ़ों, तमाम तर मसाइल, मुश्किलात के बावजूद, और मुल्क हमारा 2 लाख भी हो चुका है, ये याद रखना चाहिए. कायदे-ए-आज़म ने जो नाज़रीन, साल नौ की आमद पर रिवायती लंदन परेड जारी है. ताज़ा तरीन मनाजिर पाकिस्तान टेलीविजन न्यूज़ की स्क्रीन पर आप देख रहे हैं और इस परेड में पाकिस्तानी दस्ता भी शामिल है जो आप देख रहे हैं. पाकिस्तानी रिवायती लिबास में आप फनकारों को देख रहे हैं. 50 रुकनी ये दस्ता लंदन परेड में खुसूसी तौर पर शामिल हुआ है. पाकिस्तान की सकाफत के रंग इस वक्त आप देख रहे हैं और दुनिया में Pakistan makes its way through our performance arena, celebrating their 70th anniversary of independence. And of course, the High Commissioner of Pakistan is one of our guest borough judges today, so he's here to see all his fellow countrymen perform brilliantly and evoke Pakistan on the streets of the city of Westminster. So as they continue with their performances, we should go and see what's happening up in Piccadilly with Sarah and to see how the start of the parade, or things at the beginning of the parade, are just beginning to pass on through. But we'll be there in just a few minutes. Let's stay with Pakistan. We didn't know that they had a horse as part of their act, and that seems to be proving a tad difficult to control over there. So there we go. Pakistani community has really come together in force here, and some 230,000 British Pakistanis in London, and hopefully they're all having a good time, those that have decided to take part. But yeah, let's head back up to Sarah. Hi, Sarah. And
around here. I've got some amazing drummers. Now you're part of the London Borough of Croydon, is that right? Oh, we are part of London Borough of Croydon. Yes, so we are our team is Bollywood to London Croydon. Bollywood in Croydon. I love it, and you look fantastic. Thank you very much. You look real Bollywood. And do you do this normally while you're in Croydon? We do. We are a group performing Chenda all over UK. This is our second time in London New Year's Day. Happy to see you guys here. I'm going to let you know. नाज़रीन, ताज़ा तरीन मनाजिर आप देख रहे हैं लंदन से बराह रास्त। लंदन परेड जारी है। साले 9 की मुनासिबत से पाकिस्तानी दस्ता इसमें शामिल हुआ है। 50 फनकारों पर मुश्तमिल पाकिस्तानी दस्ता इस वक्त पाकिस्तान की सकाफत के रंग पेश कर रहा है। पाकिस्तानी लिबास, पाकिस्तानी रिवायती रक्स और ढोल की थाप इस वक्त आप देख और सुन रहे हैं। ये ताज़ा तरीन मनाजिर हैं। 20 से ज़ायद ममालिक के फनकार लंदन परेड में शामिल हुए हैं। 9:30 की आमद पर बैन अवी हम आहंगी का एक शानदार मुजाहरा किया जा रहा है लंदन में, इंग्लैंड में, और हम पाकिस्तान टेलीविजन न्यूज की स्क्रीन पर आपको बराह रास्त ये मनाजिर दिखा रहे हैं। पाकिस्तान का सॉफ्ट इमेज पाकिस्तानी फनकार पेश कर रहे हैं और आप देख रहे हैं कि कैलाशी लिबास में इस वक्त मलबूस पाकिस्तानी फनकार कैलाश रक्स भी साथ साथ पेश कर रहे हैं। पाकिस्तानी हाई कमिश्नर सैयद इब्न अब्बास भी इस मौके पर मौजूद हैं, पाकिस्तानी दस्ते के साथ साथ हैं और आप देख रहे हैं पाकिस्तानी फनकारों को पाकिस्तानी दस्ता पाकिस्तान की नुमाइंदगी कर रहा है। पाकिस्तान की तहजीब, पाकिस्तान की सकाफत, पाकिस्तान के रंग, पाकिस्तान का लिबास इस वक्त दुनिया भर में देखा जा रहा है। हम पाकिस्तानी अमन के अमीन हैं, अमन का, सलामती का, भाईचारे का, दोस्ती का पैगाम दे रहे हैं। साले 9 के मौके पर पाकिस्तानी दस्ता खुसूसी तौर पर शामिल हुआ है लंदन परेड में। 31 साल से जारी ये लंदन परेड दुनिया भर में मारूफ व मकबूल है और दुनिया की सबसे बड़ी परेड है। साले 9 पर इसका इनेकाद किया जाता है। आप बराह रास्त लंदन से देख रहे हैं पाकिस्तान टेलीविजन न्यूज की स्क्रीन पर पाकिस्तानी दस्ता, और इस वक्त आप तारीखी गाड़ियां भी देख रहे हैं, पाकिस्तानी रंग आपको नजर आ रहे हैं। नाज़रीन, परेड आप देख रहे हैं लंदन, इंग्लैंड से बराह रास्त, और इस परेड को देखने के लिए एक मखसूस टिकट का इजरा किया जाता है। इस परेड से हासिल होने वाली आमदनी फलाही इदारों को दी जाती है। एक जानिब तफरीह का एहतमाम किया गया है तो दूसरी जानिब फलाही इदारों की भी मुआवनत की जा रही है। साले 9 के मौके पर लंदन परेड बराह रास्त इंग्लैंड से आप देख रहे हैं। पाकिस्तानी दस्ता इस परेड में शामिल हुआ है और आप देख रहे हैं कि पाकिस्तानी रिवायती लिबास में मलबूस फनकार इस परेड में अपने मुल्क की नुमाइंदगी कर रहे हैं। कैलाशी लिबास इस वक्त जेब तन किए हुए पाकिस्तानी फनकार इस परेड का हिस्सा हैं, आगे बढ़ रहे हैं, और न सिर्फ लंदन में वहां पर मौजूद लोग बल्कि दुनिया भर की टेलीविजन स्क्रीन्स पर पाकिस्तानी दस्ते को देखा जा रहा है। पाकिस्तानी लिबास, पाकिस्तानी सकाफत, पाकिस्तान की तहजीब इस वक्त दुनिया भर में देखी जा रही है और पाकिस्तानी दस्ता अमन का पैगाम लिए नए साल में नेक ख्वाहिशात और तमन्नाओं के साथ इस लंदन परेड का हिस्सा बना है। ताज़ा तरीन मनाजिर आप देख रहे हैं और इस वक्त पाकिस्तानी दस्ता आगे बढ़ रहा है। भरपूर अंदाज में दाद दी जा रही है पाकिस्तानी दस्ते को भी, और साथ साथ दूसरे ममालिक के फनकार भी इसमें शामिल हुए हैं। 20 से ज्यादा ममालिक लंदन परेड में शामिल हुए हैं। बड़ी तादाद में फनकार इस परेड का हिस्सा हैं और अपने अपने मुल्क की सकाफत, अपने मुल्क के रंग, अपने मुल्क की तहजीब पेश कर रहे हैं और एक बैनुल अक़वामी हम आहंगी का, भाईचारे का पैगाम दिया जा रहा है। लोग अमन से रहना चाहते हैं। इस नए साल में अमन का, सलामती का पैगाम दिया जा रहा है। तफरीह का एक मौका फराहम किया गया है दुनिया भर के लोगों को और खासतौर पे लंदन में बसने वाले लोगों को वहां पर मौजूदगी का मौका फराहम किया गया है। एक खास टिकट का इजरा किया गया है जिसे फलाही इदारों के लिए खास तौर पर जारी किया गया है। जितनी रकम इस परेड को देखने के हवाले से टिकट्स फरोख्त करने के बाद हासिल की जा रही है वो फलाही इदारों की फलाह व बहबूद पर खर्च की जाएगी।
اور ناظرین اس وقت امریکی بینڈ پرفارم کر رہا ہے، ان کی پرفارمنس براہ راست آپ دیکھ رہے ہیں۔ I really enjoy it. I think they're very good. Smart band, good band, great band. Winter Springs High School Band of Gold, first time at London's New Year's Day Parade, under the direction of Adam McIntyre. You got some tweets there, Dan? Yeah, that would have pleased Mary Beth Gray. She tweeted just a few minutes ago saying, can't wait to see Winter Springs High School, watching live from Florida. Hi, Mary Beth. Brian is talking now. Hello from New Jersey. My mum, Terry, and myself. ناظرین لندن پریڈ جاری ہے، براہ راست آپ سے ہم شیئر کر رہے ہیں۔ لندن پریڈ کو پاکستانی دستہ خصوصی طور پر اس میں شامل ہوا ہے۔ 50 سے زائد فنکاروں نے پاکستان کی ثقافت کے رنگ پیش کیے، پاکستانی لباس اور روایتی زیورات بھی زیب تن کیے۔ خواتین اس پریڈ میں موجود تھیں۔ پاکستان کا سافٹ امیج پیش کیا گیا ہے دنیا بھر میں۔ پاکستان کی پرفارمنس کو، پاکستانی فنکاروں کی وہاں پہ موجودگی کو، خاص طور پہ وہاں پہ پاکستانی فنکار قوالی پیش کریں گے، گھوڑا ڈانس ہوگا اور اس کے علاوہ کیلاش ڈانس بھی پیش کیا جائے گا۔ روایتی رنگ پاکستان کے دنیا بھر میں پیش کیے جا رہے ہیں اور یہ روایتی پریڈ 31 سال سے جاری ہے، جو کہ آئندہ بھی جاری رکھنے کے عزم کا اعادہ کیا گیا ہے۔ تازہ ترین میں فی الوقت اتنا ہی۔ مزید جاننے کے لیے ہمارے ساتھ رہیے۔ ویورز ویلکم بیک۔ ہر صاحب ہم ڈسکس کر رہے تھے کہ 2017 میں ہمیں کیسے آگے چلنا چاہیے قائد اعظم کے ویژن کے ساتھ۔ قائد اعظم نے بہت زیادہ فورس اس پہ دی تھی، ہی اسٹریسڈ اپون ہیومن رائٹس، خواتین کے رائٹس، یوتھ کا رول۔ ان ساری چیزوں کے بارے میں آپ کیا کہنا چاہیں گے کہ ان کو ہم مزید بہتر کیسے کر سکتے ہیں؟ شرمین، ایک تو قانون سازی کی سطح ہے اور ایک پالیسی سازی ہے اور ایک رویوں میں تبدیلی ہے جو کہ سماج میں اور عوام میں بڑے پیمانے پر لائی جانے کی ضرورت ہے۔ پاکستان میں پہلی مرتبہ ہوا ہے یہ، اور یہ شاید پہلے بھی گفتگو آپ کی کسی ایک پروگرام میں ہو چکی ہے، کہ ریاست اور جو ہمارے جو پارلیمان ہے اور جو ہمارے حکمرانی کے یعنی جو ادارے، یعنی جو حکمرانی میں جن کا کام ہے، وہ کہیں کہیں بہت اگر انقلابی اور اصلاحی قوانین منظور کر لیں اور نافذ بھی کر دیں تو بھی عوام میں ان کی نہ تو تفہیم ہوتی ہے، نہ سمجھ پاتے ہیں وہ، نہ ان کی کوئی جسے کہنا چاہیے کہ اونرشپ ڈیولپ ہوتی ہے۔ اور اس کی ایک وجہ ہے، اس کی وجہ یہ ہے کہ پچھلے کوئی یعنی ادوار میں پاکستان کے کوئی 3-4 دہائیاں ایسی گزری ہیں جس میں باقاعدہ پاکستان کے عوام کو کن ذہن اور تنگ نظر بنائے جانے کی کوششیں کی گئی ہیں۔ وہ کوششیں ملک کے اندر سے بھی کی گئی ہیں اور کچھ مغرب کے بھی کچھ اس طرح کی ہماری سیاست اور ہماری اپنی معاملات پہ ان کی یلغار رہی ہے کہ وہ اس کا ایک رد عمل پیدا ہوا ہے لوگوں میں، اور ہر چیز جو جدید ہے اسے مغربی تصور کر لیا گیا ہے۔ ہر چیز جو آگے بڑھی ہوئی ہے اسے باہر کا ایجنڈا سمجھا جاتا ہے۔ انسانی حقوق کے سلسلے میں، خواتین کے حقوق کے سلسلے میں، اقلیتوں کے حقوق کے سلسلے میں یہ بات خاص طور پر
پیش نظر رکھنی چاہیے کہ یہ کسی باہر کا ایجنڈا نہیں ہے. یعنی اگر میری بہن، میری بیٹی، میری بیوی، میری ماں کو اس کے پورے حقوق ملتے ہیں تو اس سے کسی امریکی کو کوئی فائدہ نہیں پہنچ رہا. یا یہ کسی جان کیری کا ایجنڈا نہیں ہے، یا یہ ٹرمپ کا ایجنڈا نہیں ہے. یہ میرے اپنے خاندان کی اور میرے اپنے خاندان کی خواتین کی اور میرے اپنے احباب کی، دوستوں کی، ان کی اور جو ارد گرد پورا سماج ہے ان کی ترقی اور میری اپنی ترقی اور میری اپنی خوشی کے لیے یہ ضروری ہے. اور جب تک ہم اس طرح سے نہیں سمجھیں گے، اور اس میں بڑا رول ہے جو ذرائع ابلاغ کو ادا کرنا ہے، میڈیا کو ادا کرنا ہے. یعنی اس میں بڑا رول ہے جو کہ ہمارے اساتذہ کو ادا کرنا ہے. اور وہاں مجھے کمی اور کچھ کجی نظر آتی ہے. ہمارے ذرائع ابلاغ اسی طرح سے عورتوں کو دکھاتے ہیں، اسی طرح سے انسانی حقوق کے مسائل کی نشاندہی کرتے ہیں، اور اس میں کبھی کبھی سنسنی خیزی ضرور پیدا ہو جاتی ہے، مگر اس کے حل کی طرف لے جانا یا وہ جو ان کے جو رولز ہیں سماج میں، جو ان کا کردار ہے مختلف یعنی مردوں کا اور عورتوں کا، اس کو بدلنا یا اس پہ سوال اٹھانا، یہ کام نہیں ہو رہا. بلکہ پہلے سے جو طے شدہ کچھ قدامت پرستانہ چیزیں ہیں انہی پر زور دیا جاتا ہے اور انہی کو سیلیبریٹ کیا جاتا ہے. یہ خصوصی طور پہ آپ اپنے ڈراموں اور فلموں میں دیکھیں گے. اور یہ تبدیلی آئی ہے. یعنی حسینہ معین کے ڈرامے آج سے 40-30 برس پہلے آج کے ڈرامے کی سمت سے کہیں زیادہ آگے تھے. یعنی اس میں ایک خاتون نکلتی تھی اور وہ اپنے کلچر اور اپنی روایات کا پاس رکھتے ہوئے جو سماجی جو ڈھانچہ تھا اسے چیلنج کرتی تھی. اب ایسا نہیں. اب آپ ایک رونے دھونے والی اور وہ پٹ رہی ہے اور ہر ڈرامے میں جو ہے وہ ایک لو ٹرائنگل بلکہ لو کوارٹرینگل ہے. اور ایک صاحب ہیں جو کہ راجہ اندر بنے ہوئے ہیں اور عورتیں ان کے ارد گرد منڈلا رہی ہیں اور ان کی کوئی گینفل امپلائمنٹ کسی عورت کا نہیں ہے. یعنی وہ کسی برسر روزگار نہیں نظر آ رہی. بہت ویک دکھایا جاتا ہے جبکہ خواتین ویک نہیں ہوتی، بہت پاور ان میں ہوتی ہے. جبکہ سماج میں اس کے بالکل برعکس ہو رہا ہے. سماج میں تو یہ ہو رہا ہے کہ پچھلے 25 سال میں پاکستان میں کسی لڑکے نے کسی بورڈ کا میٹرک یا FSC انٹرمیڈیٹ کا امتحان ٹاپ ہی نہیں کیا. وہ سب لڑکیوں نے کیا ہے. پاکستان میں میڈیسن میں، لا میں، انجینئرنگ میں، ہوا بازی میں، فیشن ڈیزائن میں، آرکیٹیکچر میں جس طرح سے لڑکیوں کی تعداد ایک خاموش انقلاب آیا ہے پاکستان میں، وہ تو کہیں ریفلیکٹ نہیں ہو رہا. تو ذرائع ابلاغ کو میرا یہ خیال ہے کہ اس کو مدد دینی چاہیے تبدیلی کو لانے میں. انسانی حقوق کا سوال بھی ایسا ہی ہے کہ ہم اگر یہ سمجھتے رہیں گے کہ یہ ہمیں صرف اپنا ایک امیج بہتر بنانا ہے دنیا میں، تو وہ محض امیج بہتر نہیں ہوتا. امیج کو بہتر کرنے کے لیے کچھ کام بھی آپ کو ٹھیک کرنے پڑتے ہیں. میرا خیال ہے کہ ہمیں اس طرف آگے بڑھنا چاہیے. اور قائد اعظم کا جیسے آپ نے فرمایا کہ ان کے نزدیک بنیادی طور پہ ایک مساوی شہریت کی بات ہے اور ہر انسان کے، ہر فرد کے یعنی ایکول سٹیزنشپ اور ہر فرد کے حقوق کی برابری کی بات ہے. بالکل. اور بلا تفریق رنگ، نسل، مذہب، جنس. جی، ہم بیسکلی اپنی رولز اینڈ رسپانسبلٹیز کی بات کر رہے ہیں سٹیزنز آف پاکستان، تو اس میں مائنورٹیز کا بھی بہت زیادہ قائد اعظم نے اسٹریس کیا تھا ان کے حقوق کے بارے میں. تو ہمارے صاحب آپ سوشل ورک کر رہے ہیں، آپ بہت زیادہ کام کرتے ہیں فیلڈ پہ بھی، تو آپ کا کیا خیال ہے کہ مائنورٹیز کو ہم کس طرح سے آگے لے کر چل سکتے ہیں پاکستان؟ کیونکہ انہوں نے تو بہت فرملی کہا تھا کہ جو جس طرح اپنا ریلیجن پریکٹس کرے، ہم نے دیٹس ناٹ دا بزنس آف دا اسٹیٹ، اور کوئی بھی ان کو فریلی پریکٹس کرنا ان کی رائٹ ہے، اینڈ دے ہیو دا رائٹ ٹو لیو پیسفلی ان پاکستان. تو اس کو آگے لے جانے کے لیے ہم کیا کریں؟ بریفلی اگر میں آپ کے سوال کا جواب دے سکوں تو جو اقلیتوں کو جو حقوق حاصل ہونے چاہیے وہ شاید قانون کی کتاب میں ضرور ہوں، لیکن ہمارے رویوں میں وہ نہیں ہے. حارث نے جہاں بات کی کہ رول آف میڈیا اس میں بہت زیادہ امپورٹنٹ ہے. 2016 اور 2017 کے حوالے سے، میڈیا کے حوالے سے گزشتہ کچھ عرصے میں ہمارے میڈیا کا رول بہت عجیب سا رہا ہے. مجھے چونکہ کچھ چینلز میں کام کرنے کا اتفاق ہوا اور یہ بات آپ لوگوں کے لیے بہت شاکنگ ہوگی بیکاز یو ورک ان اے ڈفرنٹ کائنڈ آف ٹیلی ویژن، کہ وہاں پہ مارکیٹیئر آپ کو بتاتا ہے کہ کرائم شو سب سے زیادہ ریٹنگ لے گا اور اس میں ہر دوسرے کے بعد ایک سٹوری ریپ سٹوری ہوگی جس میں وہ پورے چسکے لگا کر وہ سٹوری کو بیان کریں گے اس لیے کہ ریٹنگ ہے. یہ ایک ایسپیکٹ ہے لوگوں کو ہیوملیٹ کرنے کا ذاتی مقاصد کے لیے. دوسرا ایسپیکٹ یہ ہے کہ ہم نے ہر بات کو
खबर बनाना शुरू कर दिया। हमने ख्वाहिशों और ख्वाबों को खबर बनाना शुरू कर दिया, जिससे एक ऐसा ट्रेंड पड़ा प्राइवेट चैनल्स की जानिब से जो पाकिस्तान के लिए, क्योंकि मीडिया बहुत बड़ी कुव्वत है, एक शख्स के पास जब माइक और कैमरा होता है वो लाखों करोड़ों लोगों को इंस्पायर करने की एबिलिटी रखता है। तो हमने गुज़िश्ता कुछ अरसे में ऐसे वाक़यात देखे हैं जो दे आर वेरी डैमेजिंग, जिसमें इम्कान यहाँ तक पैदा हो गया कि हमारे इदारों में तसादुम पैदा होगा, जिसमें इम्कान यहाँ तक पैदा हो गया कि हमारे वो लोग जिनकी हम बड़ी इज्जत करते हैं, जो हमारे आइकॉन्स हैं, जिनकी हुर्मत पे कोई बात नहीं करता, हमने उन्हें ह्यूमिलेट करना शुरू कर दिया। हमने ख़वातीन को बेहुर्मत करना शुरू कर दिया इन टॉक शोज के जरिए। हमने न्यूज़ रिपोर्टिंग में ऐसी लैंग्वेज इस्तेमाल की जिसमें ख़वातीन को हमेशा कमतर दिखाया गया। और वो मुल्तान वाला वाक़या जो कि मुख्तसर आपको बताता हूँ कि वहाँ पे एक रिपोर्टर ने खातून का इंटरव्यू करना था और उनकी कोई ज़मीन का मसला था। उसके बाद उस रिपोर्टर ने अपनी नॉलेज के मुताबिक, और वो किसी इलाकाई टेलीविज़न का रिपोर्टर था, उसने कहा जी कि आप थोड़ा सा शोर करें, एहतजाज वगैरह करें, तब मीडिया नोटिस करेगा, थोड़ी सी अपने कपड़ों को आग लगाए, तब फुटेज बनेगी और उसका इम्पैक्ट होगा। उस बेचारी बूढ़ी खातून ने ये हरकत करने की कोशिश की और वो आग सारे जिस्म में फैल गई कैमरे के सामने। शी डाइड। ठीक है, ये वो मीडिया का रोल है जो कंट्रोल होना चाहिए। यहाँ पे बहुत इंपॉर्टेंट बात है कि इस वजह से नहीं कि हम पीटीवी पे बैठे हैं, रोल ऑफ कैमरा जो गुज़िश्ता कुछ अरसे में हमने देखा है, इट इज वेरी इंपॉर्टेंट, पिवटल टू कंट्रोल दिस काइंड ऑफ रिपोर्टिंग। क्योंकि मीडिया लोगों के माइंडसेट्स को बहुत बेहतर हुआ है। ट्रेजेडी ये है कि ये अभी शुरू हुआ है, ये अभी हम कुछ मूवमेंट देख रहे हैं। ये गुज़िश्ता 10 साल में कैमरा यही था, कोई ना कोई इसका चेयरमैन था, कोई इसका अफसर थे, कोई रूल्स रेगुलेशन बने हुए थे, इसकी इम्प्लीमेंटेशन क्यों नहीं हुई? हमने लोगों को इतना बेबाक होने की इजाजत कैसे दे दी कि वो लोगों की इज्जतों की धज्जियां उड़ा दें? जी बिल्कुल, आई टोटली, मैं आपसे बिल्कुल इत्तेफाक करती हूँ। मैं आपसे हारिस साहब, अब बिकॉज प्रोग्राम का वक्त खत्म होने वाला है, मैं आपसे ये पूछना चाहूंगी कि यूथ के बारे में आप क्या कहना चाहेंगे 2017 में? हमारे मुख्तसर से जवाब आई वुड रिक्वेस्ट कि आप दें, बिकॉज टाइम कम हो रहा है, कि हमारे यूथ को आगे कैसे चलना चाहिए 2017 में? मैं उनको सिर्फ एक मिसाल दे देता हूँ जो मैंने पहले भी कई मरतबा दी है। वो ये कि हिंदुस्तान की आबादी, बर्र-ए-सग़ीर की आबादी, यानी गैर मुनक़सिम हिंदुस्तान की आबादी जब 40 करोड़ थी, तो उसके इंतज़ाम और इंसराम में कुल 6000 बरतानवी, अंग्रेज, स्कॉटिश, आयरिश, वेल्श मिला के इन्वॉल्व थे। और उसकी वजह यह है कि वो जो 6000 लोग थे उनको दो चीज़ों का एडवांटेज था जो कि हम 40 करोड़ हमारे पुरखों को नहीं था। वो दो चीज़ें थीं, तालीम और तंजीम। तो इल्म, और इल्म के बगैर किसी तरह से कोई नौजवान कोई अपने ख्वाब पूरे नहीं कर सकते और किसी किस्म की कोई यानी जो भी उनकी ख्वाहिशात हैं वो हासिल नहीं कर सकते, अब अपने हकूक भी हासिल नहीं कर सकते अगर वो इल्म के जेवर से आरास्ता नहीं है। और ये मर्दों, लड़कों और लड़कियों दोनों पर बात इसी तरह से मुंतबिक होती है। और दूसरी बात ये कि उन्हें मुनज़्ज़म होना पड़ेगा। कायदे आज़म की आपने बात की थी, तंजीम, उनके जो 3 वॉचवर्ड्स हैं, यानी इत्तेहाद, तंजीम और यकीन मोहकम, ये उसमें तंजीम का जिक्र बहुत अहम है। तो ज़ाती जिंदगी में भी तंजीम और अपने जो उनकी समाजी जिंदगी है उसमें भी तंजीम। बिल्कुल, आपने ठीक कहा है। एंड अमार साहब, आपकी क्या 2017 के लिए क्या उम्मीद है? यूथ को एक मैसेज दिया जा सकता है, अक़लियतों की बात हो, तालीम की बात हो, माजूर अफराद की बात हो, हुकूमतों की बात हो, जमहूरियत की बात हो, दूसरों का एहतराम करेंगे तो खुद मोहतरम कहलाएंगे, और अगर नहीं करेंगे तो इससे इनवर्स सिचुएशन। बहुत अच्छी बात की आपने, थैंक यू बोथ ऑफ यू। आप दोनों का हमारे प्रोग्राम में फिर से आप शामिल हुए हैं एंड वी लर्न सो मच फ्रॉम यू, आपकी बातों से बहुत बहुत शुक्रिया आप दोनों का। व्यूअर्स, थैंक यू फॉर जॉइनिंग अस टुडे ऑन कैफे न्यूज। एंड मैं आपको दोबारा से हैप्पी न्यू ईयर कहना चाहती हूँ। थैंक यू वेरी मच फॉर जॉइनिंग अस। एंड मैं आज का प्रोग्राम खत्म करना चाहती हूँ विद कायदे आज़म्स वर्ड्स, with faith, discipline and selfless devotion to duty, there is nothing worthwhile that you cannot achieve. Thank you and Allah Hafiz.